नमस्कार नाज़रीन, काश टीवी रे ख़ुसूसी बुलेटिन मारवाड़ी टाइम में हूँ थारो आपरो मेज़बान अशोक बेकस। सदियां खां वठी जेको अपनी भील बिरादरी में मुखी निज़ाम राइज हैं, उहे मुखी निज़ाम आज ताईं मुख़्तलिफ़ वक़्त खां वठी आज ताईं एतिरो सघारो कोन थी सघियो ऐं मज़बूत कोन थी सघियो ऐं तो उहे की सबब आहिनि, उहे लारे की जेके पहलू आहिनि जेके करे उहे मुखी जेके आप बिरादरी में कोई भी काम करण में कामयाब कोन थिया। तो उहे करे जेका आज में तालके मीरपुर माथेलो रे अबुल रे गड़ी रे मुखी नेचल दास ना ये स्टूडियो में दावत ॾिनी आहे। सो मां खां आज भेड़ो ऐं मुखी नेचल दास। तो आओ तो मुखी नेचल दास खां पाण जो पुछिजे तो भई थारो जेको मुखाए वारो जेको सिस्टम आहे उहो जेको एतिरा काम कोन करे सघियो, तो उहेरो सबब की है ता जीअं जेका आहे मारा जोवण वारा जेके बि आहिनि हिंद सिंध में किथे भी अपनी भील कम्युनिटी रा मिनख वेठा आहिनि तो उहा न ख़बर पड़े तो आख़िर उहे पुठियां जेके कहिड़े बातां आहिनि जेके करे जेको मुखाए वारो अपनो निज़ाम सही कोन थी सघियो। मुखी नेचलदास, सभ खां पहिरियों थाना जेका हूँ भलीकार कयूं अपने स्टूडियो में ऐं आज थाना मां तकलीफ़ ॾिनी आहे तो जेको थारो मुखाए वारो निज़ाम आहे तो उहो जेको एतिरो मज़बूत कोन थी सघियो, अपनी बिरादरी में सुठा काम करण लाइ जेको एक्टिव कोन्हे तो उहे की सबब आहे? अदा अशोक राम, तो मतलब री बात यह है तो म्हारा मुखी जके चुगिया गया गरीब पर मतलब वो पैखो वे तो आगो काम ना पटे नी, गरीब उता वहाँ कना जज्बो ऐं जोश घणो है। बहरहाल गरीब है तो गरीब कई खाते में कोन्हे, बड़े उहे जेके मतलब पैसे वारा उहो कहे तो बस महज मुखी थीजे। सही आन गरीब तो साइड में थिया जावे, उहा गरीब पैसे वारा नहीं इहो कोन खोचो त बेली में को असर रही जाइया में कोन्हे। सही पैखो बाबा जेको चार देगा उतारी पियो या मतलब चार वारो हाथ धोआवी पियो तो उहो मुखी थियो जावे। गरीब ना कोई इमदाद माना ज़्यादा भले में पाड़े वारो हुजे या पसगर्दो हुजे ज़्यादा इहे ना को मदद करजे। सही तो बाबा सुरजल माण खे या शाणो माण खे त इहे ना में थोरी पोस्ट ते खां तो थोरो आगो वधे। सही इहे इदारे खां माना थोरो मुखी सिस्टम पाछो हटायो, आगो कोन पियो वधतो, तो कोई दाद को ॾे थो, कोई मिसाल बात मदद कोई कोन करतो गरीब मुखी री। अच्छा हेणा मुखी साहब, अर्ज़ी आहे त जेके थारे पंचायत में मुखी चुगिया गया था उहो तरीक़ेकार की हतो? थाना बिरादरी को वोट ॾिना था या जेके ने पैसो घणो तो उहा आपत में जेका ख़ला मशवरे खां थिया था या थारी अवाम री जेको हिकु ई ख़ला खां मुखिया ने चुगियो गयो तो उहो थारो की तरीक़ेकार तो जेको हेणा था मुखी चुगिया था? मां उहे मुखी चुगिया था जेके भली बाटी खोलाई खंगतरा हाथ धोआया था डख देगा उतार था ताड़ी लागी था वाह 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 भाई मुखी हो ठीक जे। सही अहिड़े ख़्वाब खां हर को ताड़ी मार हर को जा घर देख रहियो, आगो कई ना काम कोन बधाउण न को कई वास्ते में आयो, हर को आप जी माना कई तो में जाऊं। सही सही। अच्छा मुखी साहब, ये सवाल आहिनि तव्हां खां तो जेके थारा मुखी आहिनि उहे आज ताईं काम कोन करे सकता है, थां भी मुखी हो मिसाल तौर थारो भी मैं अञा त बिरादरी में कोई अहिड़ो काम कोन ॾिठो जेके खां मैं मुतमैन थी जे त वाकई जेके मुखी थियण खां बाद जेके मुखी नेचल दास कोई न कोई आपरो काम बिरादरी में सुठो करे वियो। तो उहे सबब की आहिनि? थां खां थां में खुणियो आहे तो थिए जेके आप बिरादरी खां चंदो बि भेड़ो कर लई, चंदो लई बि खई जमा करई या चंदो लई या कोन लेता, इहे त तव्हां की थोरो केहो? अदा वो बात यहाँ है तो कोई चंदो मुखिया ने ॾियण पिखंद कोई कोन्हे। अच्छा तो बाबा में ठीक है जे 10 रुपया भेड़ा कर जे कोई मसलो मसाइल ठही रो। सही कखी कांडी है तो किथ जमा आई तो उहे में ना मुखी भी हल कर जावी रो, तो वो चंदो ॾियण में कोई कहीं ना मुखी ना राज़ी कोन्हे। पर अहिड़े ख़्वाब खां तो मुखी घर झाले बैठा है, चुप करे बैठा है, जॾहिं मुखी ना वो मुखी कर कोन खमीता तो मुखी आगो कोन काम पड़ता। सही अहिड़े ख़्वाब खां थोरो इदारो पाछो आवी पियो। अच्छा मुखी साहब, तव्हांखां हिकु ॿियो सवाल इहो आहे तो थे जेके अपने वीवर जो बि आहे उहा न थे इहो हुणा तो जेके सदियां खां वठी थारा जेके अबा ॾाॾा रो रोज़गार हतो मिसाल तौर जेके महिनत मज़दूरी करण या उहा रो गुज़र सफ़र रो जेके ज़रिया हता उहा खां ऐं थारे जेको आज रो थारो पेट पालण रो ज़रियो आहे उहो की फ़र्क़ु आहे? थां उहे खां वधीक कोई तरक़ी ॿिजी करी हो या साॻे ई काम ते थे आपरे ते हलई आहे पिया? अदा जेके मोटेड़ा होता तो उहे वीचारा छा जहिड़ो आहे कुंडा बांधता, पर उहा बाज़ार में तो का शइ नी बिकिन तो भली अहिड़ी अहमियत वारी शइ तैयार करिए तो बाज़ार में खणी गया 100 रुपया वधीक ले आया, उहा बि आपरो पेट गुज़र करना आपरो पूरा थिया। सही जे में ऐं तो भी माना हर को राखी रे ख़्वाब खां जे मेहनत रे ख़्वाब खां उथे ई जिथे आपरो बचो पाल सघे। وڌيڪ وڌڻ ۽ ترقي نه ڪو آج گهڙي لڳ اڻ پڙهه ڪئي ڪري نه ڪو ٿئي به کئي بس پيٽ گذاري تائين آئون. مکي صاحب لفظ اڻ پڙهه ري بات تي هون ٿان کان سوال ڪري تو ٿارا جيڪي ٻاڙ وئي ڇوڪرا جيڪي وئي نوجوان اوهان نه ٿئين اسڪول ڪيان ڪون پڙهاتا اوهان نه ٿئين پڙهائو جيڪڏهن ني پڙهايو تو هنر کي کوڙو لازمي ڪوني ٿئين جيڪا ڪڙمت تي ئي ٿاري پوري توجه وڻ کپي تو ڀئي جيڪا ائين ته ڀئي مان ڪڙمت کان ئي ۾ جيڪا مارو گذر سفر ٿي کي ٿي ٻچا نه اسڪول بهر ڪرو يا جيڪا مان هنر کي کڙو سو اها نه ڪيان ڪون بهر کرتا ڪي ٿار جيڪا ائين. سائين ۾ گذر ٻچا ني پڙهائي رو مقصد اهو هي تو بابا ۾ مطلب ٽوشنا آهي ٽوشنا تي غريب ماڻڪ ۾ اها ٻچا رو جي روانا ڪرجي جا ۾ مارو پيٽ پالجي. اهڙي حساب کان هو ٻچا جا مينهن جاهل هون جا اهي جاهل ٿيا جا هئي ڪونهي پي همت ٿي ٿي پئي خيري جو ڪو مينهن آگا پڌاجي اهڙي حساب ڪتاب کان ڇوڪرا جاهل پڇي اهو راڪي مال محنت مزوري جيڪو پيا ڪرجي. اڇا مکي صاحب وڏي مهرباني دوست جيڪي به معنيٰ جووي آ آء مکي نيچل داس جيڪا ۽ ابول رگڙي کان مان ڪڏهن اڄ ٽائيم ڪاڍ آيو تو ۽ هينئر وڏي مهرباني ۽ آئنده جيڪي اهڙا سلسلو جيڪو اهو اپني مارواڙي ٽائمز ۾ اهڙا سلسلا هلتا رهي کي ۽ جيڪي ڀيل برادري را ۽ خاص طور تي جيڪي ۽ ڀيل برادري را جيڪي موٽا موٽا مسئلا آهن اوهان تي اهڙا پروگرام ٿي کي اهي بعد پڙهيا لکيا دوستان کان ۾ جيڪا مشورا ليکان ۽ جيڪا اهي خصوصي موٽي جيڪا اقليت ۽ يعني اوچي لياوڻ ۾ مهين جيڪا ۽ ٿاري تعاون را ضرورت آهي جيڪي به معنيٰ جووي آ معنيٰ جيڪو واٽس اپ ڪرو ماري نمبر تي واٽس اپ ڪرو ۽ اهي کان بعد ۾ اهڙا پروگرام هي ڪر کان سو انشاء الله آپ ڀڳوان زندگي ڏني تو ٻجي پروگرام ۾ ٿان سان ڀيڙا هو کان ۽ اوستائين جيڪا ائين ٿئي آپري ميزبان اشوڪ بيڪس نه اجازت ڏيو وڏي مهرباني ۽ جوتا رهو يوٽيوب چينل ڪاش ٽي وي تي مارواڙي ٽائمز وڏي مهرباني.